कइसे भुलाबे मोला मया कर। तो रुक तो भाई, अतका सुघर पानी दिखत, चल नहाबो रे। ते अभी तक ले नहीं नहात रे, 12 बज गे। कइसे करबे भाई, रात कन माता रानी दर्शन करे चल दे। ओकरे सेती सुबह कन थोड़ा टाइम में उठे हंव। ले चल तो फेर नहा ले। एहे मड़वा मा वो। ले चल ते नहा, मैं तीर बैठे हंव। पानी एक नंबर साफ हे रे, साक्षात एम गंगा मैया बिराजे हे रे। बात तो एकदम सही कहत हस यार। ए देई देवो मोला दे दे मया, मांगत हंव मंगनी माँ। जानत हस मोर हाल ला। भारी पानी नून मिर्चा के बास आवत रे। काबर नहीं आही, धोती पलट देख। तभे नून मिर्चा के बास आवत रे। चल तो जवान पकड़बो रे। हितवा बर मितवा अउ बैरी बर टरगा, सिधवा बर सिधवा। एती जाथों त ओती। जल्दी वहाँ से हटो। जरा धीरे मार मोर। कइसे? यही तो सोचल मिले तुमला? अउ एक झन नहीं, आधा दर्जन हे। हाँ, सही बात हे। ए बे, अतने झन काबर हगत हव? ओखर तीर का पूछथस, मोर में पूछ, रात कन सरपंच मन घर छट्ठी में खा रहेन, तेन अभी निकलत हे। एके दरी इही हग देबे।